कहाणीकार वीन्ना वर्मा हुरां दी कहाणी है गुल्बन्नू पाकिस्तान दी सरजमीन जेलम दर्या दे कनारे वस्या शहर सराय आलमगीर शहर दे एक कोन्ने बेच जेलम दी बख्खी नाडबनी तेन मंजला सुर्मई हवेली एनी सर्मई के दूरों किसे पहाड़ दा पलेखा पवे हवेली दी छत असमान नाड हाथ मलोंदी सी छत ते खड़ा होके आदमी पूरे शहर दा नजारा कर सकदा सी ते दूर मीला तक फैले हुए जेलम द्रया दे होसन नू देख सकदा सी एसे छत ते खड़ों के हवेली दी मालकर ने बेशमार वारी इस होसन दा जलवा देखिया सी पर उस दे आपने होसन नू सिर्फ हावा ते सूरज तो इलावा शायद इस शहर वेच किसे ने नई सी देखिया जा फिर द्रया जेलम उस दा हमराज सी ओ तकरीवन हर रोज शाम नू छात ते ओंदी छात दे उच्चे जालीदार बने रे पामे उस दे कद जड़े उच्चे नहीं सन पर परदी दा कम कर दे सन ओ बे नकाब होके छात ते को मदी नंगे पैरें उस दे गोरे चिटे दूदिया पैर मेली पैंदी जारे चात दे फर्ष ते काली रात दे सतारया बांग चमक दे एसे चात ते उस दे जंदगी दा बहुत बड़ा हिस्सा एसे तरह कौमदया गुजरिया सी कदे उदास ते कदे पुर्सकून अपने देलविच उठदे वलवले लेके ओ उपर आ जान दी सामने जेलम च उठदिया चल्ला देख दी द्रिया जेलम नाड उस दा हमसाया बड़ा रिष्टा सी जेलम अते ओ दो में अपने अंदर उठदे तुफाना नू सांजया कर दे पिछले चाली सालना तों एही हो रहा सी पिछली जुम्मे रात नू उस दे बेटे शमीर दा इंगलेंट नू खात आया सी के अम्मी साड़े को उड़ा जाओ चड़ देओ इस पराणी एमारत नू असी तो आड़ी खिदमत करांगे बच्चे तुसा नू याद कर देने फिर दोस सलाम पेज दिये ती हूर पता नी की कुझ लिख्या सी उसने खत पढ़के बनेरे उते रख देता तेज हवा आई खत उड़दा होया जेलम दे पाणी विच जाड़िगा ते उसनू लगा जे में किसे द्राक्ततों कोई सुक्का पत्ता चाड़के दूर जाड़िगया हुवे अजे हे किन्ने सुक्के पत्ते हवा दे हवाले हो चुके सन कैयानू ओ खोल दी ते कैई बांध दे बांध चले जान्दे आज जदों शुमीर दा फोन आया ता ओ अध सुती सी नौकर ने दर्वाजी ते दसकर दिती उन्हें बहाना बना दिता सी के आख दे वो अम्मी सौरी ये तबियत ठीक नहीं है बजुर्ग नौकर फारूक पिछले पंजा साला तो इस हवेली विच काम का रहा सी ते बेगम साइबां दी रग रगतों ओ बाखव सी उसने बिना एक लफज भी के हाँ बेगम साइबां दा होकम बजा देता ते ओ मुड सौन नहीं सकी सी परिशानिया ने के इर लिया सी उसनो सुक के जखम हरे हो गए फिर किसे ने उसने जखमी दिल दियां तारां फड़के चंचो ओर दितियां सन कोई प्राणा अफसाना याद आ गया सी अफसाना जो हर वक्त उसने दिलो दुमाग विच को मदा सी जो उसने नाल गुजरिया सी जो उसने हकीकत सी वैसे तां और तां दे अफसाने बढ़ने बड़े असान हुन देने और तां दो बरी खिड़की विच खड़ी हो जावे तां अफसाना बढ़ जान दाए रा जान दी दे किस से कड़े जान देने पर उसने तां जगो तेर में किती सी अफसान ना भी ओ बनेया सी के कोई सुणे तां फैसला ना कर सके के उस दी हालते हस्या जावे जा रूया जावे उसनो लानत पाई जावे जा तरीफ कीती जावे पर ओने लोकां दी तरीफ जा लानत सुनन दी परवा कीती भी नहीं सी खुददार, मगरूर ते बुलंद ओ किसे चटान बांग सी पूरी जिंदगी ओ खामोश रही सी किसे ना कोई सरोकार नहीं रख्या सी पिछले चाली साल लांतों ओ किसे कैदी बांग इस हवेली विच नजरवंद सी कैदी जो जेल दा मालक भी होवे ए उमर कैद उसने खुद अपने आपनों दिती सी एक वारी ओ हवेली विच आई ते मुड के इस दी दहलीज तो बाहर उसने कदम नहीं सी रख्या चाली साल पहला ओ किसे तुफान बांग आई सी ते हवेली दियां केले वरगिना कंदा में च सुमा गई उस तुफान नार जो गर्दो गुबार उड़ी सी ओ वक्त नार उतर गई बस कोई कोई व्यक्ती सी जो उसते अफसाने नू कदे छेड बेंदा सी बरना होण ओ एक भीत जुके बात सी प्राणे लोक जा चुके सन ते नमे आ रहे सन बुड़े मर चुके सन नोजवान बुड़े हो गये सन ते बच्चे जुआन ओदा राज होण इस हवेलीदियां कंदा मेंच मैफूज सी हवेलीदियां कंदा जिमें उस दियां सहेलियां सी ओ इना नार गल्ला कर दी पर इंसाना नार आखवी न मलाँ दी जिमें पूरी आदम जात नाल नफरत सी उसनो, दो लफजां तो बद किसे नल गालना कर दी, कारदे नौकर चाकर उसनी इस आधत तो वाखव सन, रिष्टेदारा नाल उसनी कोई वास्ता नहीं सी, ना कदे ओ किसे दे कार गई, ते ना कोई कदे ओस दे कार आया, पेका कर ओ इश्क विच छड के आगई सी, ते सौरा कर उसने नफरत विच छड दिता सी, महबबत अते नफरत दे दो रंगा में चरंगी, ओ दुनिया दे हर तीजी रंगतों बेखबर सी, नफरत रंग उस दी ममता दे रंगनों भी खा गया सी, ते उने शमीर दी किसे दा जवाब नहीं दिता सी, शमीर ने भी की किता सी, अपनी ही मादे जज़वाद दी प्रवा ना कर दिया, ओ विक गया सी, उना लोकां कोड जिना दा नाम लेना भी ओ अपनी तोहीन समय दी सी, ओ लोक जिना ने फुल वर्गी गुलवानोंनों कंडिया दी चाड उपर गल्लां, शर्बती अखा मेच तारीदार सुर्मा, नाजुक पत्तियां वर्गे होंट, बोल दी सी ता लगदा सी, जिमें बोलवल चैक रही हुबे, छे फुट लम्मी, उच्चा कद, इना उच्चा किसदारन मर्द, ओदे सामने बोना लगदा सी, सुराही वर्गी गर्द गोरिया गोल बाहा ते बाहा वेच सत रंगिया बंगा, खोसंदा कोई मजस्मा सी हो, सोड़ा सालान दी उमर पेच छब्या सालान दी लगदी सी हो, उसदी अम्मी उसनू छुपा छुपा के रखदी, किसे दी नजर ना लगजावे, अबबु उसनू पुत्राना बद प्य ते उस्दे चार परा उस्दे जान दिन्दे सन। पर उस्दे अम्मी जिमें उस्दा व्या टाल दी आ रही सी। खोद नू देखके शर्मा जावे। उमर जो चौवी केंटे शीशे मुरे खड़ी रहे। उमर जो जागद्या खाब देखे। एही उमर सी उस्दी जदों ओ अपनी सहेली देकार सिखर दुपैर कसी दाकडण गई डंगी गई सी। मिठा मिठा जहर चड़या सी उसनू ते हलका हलका सुरूर हो गया सी। रात नू बिस्तर ते पई ओ करबटां बदल दी रही। पर ओ हुसीन चेरा उस्दी नीद उड़ा की ले गया सी। चेरा जो आफता भी सी। नजर जो जदू सी। ते हुसन जिमें टूना सी। जिसने हर मथे लगनवाले दी होश अडोने ही सन। फिरोज उस्दे बंद होठा ने कई वार उस जदूगर दा नाम ले आ। जिसने उस्दे दिल दा सकून चुरा ले आ सी। फिरोज दमाद सी उस्दे ग्वांडियां दा। उस्दी सहेली शकीला दा शोहर। ते शकीला गुलबानों दी पक्की सहेली। एक दांद रोटी सी दोजा से लेयां दी। शकीला दी शाधी समय गुलबानों अपने खाला दी बेटी दी शाधी ते गई होई सी। ते फिरोज नू नहीं मिले सी। उस नू नहीं पता सी कि शकीला दी चोडी नू कुदरत ने इनना नाजाब तोफा वक्षिया सी। शकीला ने जो दो गुलबानों दा फिरोज ना त्वारफ कराया ता दोहां दे मूँ बिच्चों कोई अवाज ना निकली। अक्खां बिच अक्खां फस गें दोमा दियां। होंट कमबे ते असलामा लेकम जीवते आके रोक गया। फिरोज दे होश्ता उड़ने सी गुलबानों ते भी तीर चल गया सी। एना खुबसूरत नौजवान जी में कोई तस्वीर होगे। गुलबानों तो दो गेठ उच्चा, गोरा निशो रंग ते फुलादी जिसम। गुलबानों दे दिल विच फिरोज दी तस्वीर बस गयी सी। दूज़े दन गुलबानों अपनी चातते बैठी बाल सुका रही सी कि नाल दी चाततों फायर चलन दी अवाज आई। ओ कबरा के खड़ी होगे। फिरोज अपनी चातते खड़ा अकाश बिच ओड़ दे पंचिया नू निशानना बना रहा सी। गुलबानों नू देखके ओर रुकिया। फिरोज नू अचानक समने देखके ओर शर्मा गे। निशानना लगदा निये मेरा। फिरोज ने पंचिया दी दूर जंदी डार देखके गिहा। फिर मैं की करा। गुलबानों चेकी। सिखा दे फिरोज मुसकराया। तक गुलबानों नू कल वड़ा टूना फिर चानना शुरू हो गया। मैं निशानने लगदे जान दी हां। उने मसूमित नाल पुछिया। बहुत खूब। जिसने लगए पाणी न मर्यां बर गईया। फिरोज सच आकरे हा सी। शादी शुदाएं हिया कर कुछ उने शरारत नाल के हा। देल दे हथों मजबूर आदमे दुनिया दे परवा ने करदा। फिरोज ओदे चात दे बनेरे कुडा गया। गुलबानों दे नक विच पाई हीरे दे लौंग दे ल तेरा दीद फिर होवेगा के नहीं। अल्ला दा शुकर है जो फिर तेरे नर मुलाकात होई है। किन्नी हुसीन है तूं। ओ उस दियां अक्खा मेच देख के बोलेया। तू काटें। गुलबानों दे होट कमबे। ओ दो में आपस मेच गल्लाकारी रैसन के हेठों दूजे दन फिरोज भी देलनू संबाल दा अपने शहर बापस चला गया। थोड़ा अर्सा बीत गया। शिकीला अक्सर उसकोड अपने खावन दियां गल्ला करती। जदों भी फिरोज दा जिकर शड़दा गुलबानों दा दिल तड़कन लग जांदा। फिरोज नार हो ना हां ना ना बड़ी मुश्कल होगी सी। काश ओ एक वार फेर मिले। ओ नूरानी चेरा दूरी वार देखन ले। खुदा गे दवा कर दे। ते खुदा ने ओधी छेती ही सुन ले। फिरोज एक दिन अचानक कोडे ते चड़के आ गया। बहान्ना कीता के ओ अपने दो उस्तनाल शिकार खेड़न गया सी। बापसी उत्ते सोचिया के ससुराल बालयानों भी मिलदा जावे। गुलबानों ने सुनेया। ता उसनों जिमें मान दी मुराद मिल गई होबे। ओ नमा गरारा सूट पाके ओसे वक्त शकीला देकार आगे। शकीला देकर दे महमान न चामनों दो में पेंड़तों बाहर मस्जिद कोल मिले। मैं बड़े बहानने बना के आया हां। बहुत उदास हो गया सां। उने अपने ओन दा मकसद दस्या। मैंनों इलम है तुछ उठ बोले आए। मैं विता उदास सी। गुलबानों तो खोशी बेच गाल नहीं हो रहे सी। बहुत देर तक उजमेन ते बैठे गला करदे रहे। एक दुज़े दा हत फड़ी कसमा वादे खांदे रहे। ना गुलबानों दा कार जाननों दिल करदा सी ते ना फिरोज दा। आखर दो माने फिरोज दी फूफी दे कार मेरन दी स्कीम बनाई। फूफी नजीरां शकीला दे कार ओन जान नहीं सी। बोल चाल तक बंद सी। फिरोज ने सुचया के ओ अपनी फूफी जाननों अपने देल दी गल दसेगा ता ओ उना दा साथ देवेगी। इद्धा ही हुया। फूफो नजीरां बेगनू जदों फिरोज दे गुलबानों दे इश्क दी गल पता लगी ता ओ खिड के कुपा हो गे। ओ ता फिरोज दे सुसुराल नों ओदा ही पसांदने सी करती। अपनी नफरत दा बदला लेंड़े उने फिरोज से गुलबानों दे इश्क दी अग नों दो में हथा नाल पक्खियां चाल के हवा दिती। गुलबानों ते फी नजीरां दे काड मिलदे रहे पर इश्क मुष्क शुपाया ना शुपे। होडी होडी लोकां वेच फैल दी गल गुलबानों दी अम्मी तक जा पुझी। अम्मी ने अंदर बाड के गुलबानों नों समझाया कि जे उस दे प्रामानों पता लाग गया ता उसनों जा गुलबानों मार देनगे ते फिरोज दी वी खैर नहीं। शादी शुदा आदमी नाल उस दे सबंदानों वो बरदाश्त नहीं करनगे। फिरोज कवारा हंदा ता होर गल सी। गुलबानों फिरोज दी फूफी नजीरां को जाके रोई। होण तक फूफी दे देल वेच स जे इस गुरीव दा हत फड़ियाई ता पार लंगा नहीं ता अगली दरगाच मुह काला हो सी। फूफो ने फिरोज नू बला के समझाया। दोहां मेच काफी देर गुफ्तगु होई ते फिरोज ते गुलबानों ने जमानने दा मकाबला करन ले करोपजन दी स्कीम बना बदनाम हो जा मागे। गुलबानों ने डर के कहा। मशूर लो की बदनाम हुंदे ने नई ते खलकत पे डावांग तुरी फेर दिये। कौन पुछदाए। फिरोज ने हस के जवाब देता। जवाननी दी बदनाम में सारी उमर पिछा नी छट दी। तौबा मेरी था था चर्चे होनगे। ओ इननी बड़ी उडारी लोगावन तों पहला अपने पर तोल रही सी। ओ जवानी की जिसने इश्क नहीं कीता। ते ओ इश्क की जिस दा चर्चा नहीं हुया। फिरोज ने अग्यों जवाब देता। इस दा मतलब है तुमेंनों बदनाम करंदा निकल गई ता मेरे वालदाइननों मजबूरन साधी चादी करनी पवेगी। फिरोज ने उसनों समझाया। पर जे ओ नामने तां गुलबाननों इश्क बेच अन्नी तां हो गई सी पर उस दा दमाग हाले भी कम करदा सी। क्यों नहीं मननगे। मेरे चाचा जानने चार शा जादियां दी अजाजत है। तेननों भी ओही हक मिलन गे जो शिकीला कोड हैन। फिरोज ने उसनों तसल्ली देती। ते उस दिन सिखर दो पैरे आपनी किसे सहेली दे कार कसी दा कड़न गई कुलबाननों आपने कार बापस नहीं आई। बुर्खे वच खोदनों शुपा के ओ फिरोज दे कोडे ते बैठके अपने पेंडनों अलविदा कह गी सी। ए सोच के के छेती ही ओ फिरोज दी बेगम बनके शाननों शौकत नाल इस पेंड विच वापस आवेगी। ओ पेंड जो उस दी कमारी महबत नों नजायस दस रहाए निका दी मोर लग जानतों बा दपेहर टाल गई सी। फिरोज नल कोडे ते बैठी गुलवाननों तोप विच कुमला गई। सारी दपेहर उसने बुर्खे विच गर्मी सेंध्या कटी सी। प्यास नल गळा सोक्रिया सी उस दा। फिरोज दी पेठनों चंपडी जिमें उहावा विच उड रही सी। जिम प्यास तां की चीज सी ओतां अपने बाप दी दौलत इज्जत ते प्यार तक नूपला बठी सी। एक वार्वी नी सोचया के जवान पैन दे करूप जनतों बाद गबरू प्रा कीमोद खौन गे। ओनूतां फिरोज चाईदा सी हर कीमत ते। हर कुरुबाननी देके ओ सिर अपना प्यार हासल करना चौदी सी। ते अज दुनिया जहान नू ठोक राके शर्म हया लाके ओ फिरोज नाल अपनी नमी मंजलवल वद रही सी। जेलम द्रियादे नाल नाल केई कंटे कोडा पजौन तो बाद एक द्रक्त हेठां फिरोज रोक्या। पाणी पित्ता ते ठंडे छिट्टे मूते मारे। फिरोज द्रियादे कंटे ही सेर हेठां बां देके लेट गया। बान्नो जे इस वेले तिरे परा अपना पिछा कर दे आजान ता मेरी रफल जंड देता नहीं टंग देमेंगी। फिरोज ने मजाक विच पुछिया। तू किदर दा मिर्ज आ गयाए। बान्नो ने मजाक दा जवाब मजाक विच देता। खोर तू एमी तोर पे मेरे नाल। जे दास आदमी भी आजान ता एकनी बच के जान देंदा। पर मैं उसेवा ने जेने प्रामाले यार नाल दगा किता सी। पहला खोद जान देांगी। फिर तेरी कोई वा ए डोड़े किसका मौन गे। आह के फिरोज उठके बैठ गया। एसे जगीन ते ता सब कुझ छड़ शड़ा के आ गई या। वरना कच्चेया ते ते तेरन वाड़ियां ता कई डोब गई या इना द्रियामा बिच। बान्नो ने जेलम दे पानी वर्ल लम्मी चात मारी। दो में बहुत देर तक बैठे और बाली जिंदगी दे सुनेरी खाब देख दे रहे। रात उत्तर आई सी दोर सराय आलमगीर वेच रोशनिया जगमगा उठिया सन। फिरोज ते गुलवानों कोडे ते बैठके अपने मुकाम बलबदे। सरदार हाकम खान दी हवेली आला आगया सी। फिरोज जिमें कोडे उते गुलवानों नू नहीं बलके कोई अग बठाले आया सी। हाकम खान हाजी नमाजी इंसान सन। पूरे पाइचारे विच लोग उना दा नाम इज़तना लेंदे सन। कभी लेदे सरदार बांग रिष्तेदार चंगे माडे वक्त ते उना दी सला लेंदे हुंदे सी। पुत्तर दी इस हरकत ने उना नू हिला के राख देता। डियोडी विच बढ़ द्यां ही। फिरोज दा सामना अब्बा जाननाड हो गया सी। गुलवान नू नकाब विच मूश पाई किसे चोर वांग पैर दब्बी। फिरोज दे पिच्छे पिच्छे आ रही सी। हाकम खान ने हैरान परेशान नजरा नाड उस बुर्खे वाली औरत वाल देख्या। फिरोज ने हिम्मत कीती ते गुलवान नू फड़ के दिवान उत्ते बठा दिता। अब्बा हजूर एक गुलवान नू है। फिरोज ने पूरी ताक जुटा के किया। कौन गुलवान नू हाकम खान ने हैरानी नाड पुछया। मेरे सौरयां दे पेंड दिये। उना दे गवंडी जमेंदर नासर हुसें दिती। फिरोज ने जमेकिसे अदालत वेच अर्जी दिती। इथे की करना आय। हाकम खान दी हैरानी होर वद फिरोज ने डर्दयां जवाब देता। तेरे नाल क्यों आयी है। हाकम खान लई गल हाले वी गुझल सी। असी शादी करनी चौन दे आबाजी। ये मेरे नाल करुन अठके आयी है। फिरोज नू आखर सच दसना पया। चादी। करुन अठके आयू तेरे नाल। या अल हाकम खान ने मूँ बच उंगणा पाले या। फिरोज नू हुन बाकी गल दसन दी जुरूरत नहीं पैसी। सब कुझ समझ गया सी ओ। बुर्खे विच लिप्टी लड़की। फिरोज द उड्या हुया चीरा। गल विच पाई रफल ते बार खडा कोडा। थोड़ी देर खामोशी रही अधालत विच फैसला सौनल वेलने वरगी खामोशी। अब्बा हजूर फिरोज ने कुछ कहना चाया। खामोश गुस्ताख लड़के हाकम खान किसे शेर वांग गरजे ते फिरोज ते गुलवाननों जंगली बांस वांग कम गए। अब्बा हजूर खामोश बेगैरत हाले पिछले साल तेरी शादी हुई सू आज तु नमीजना नी लए आया। हाकम खान ने स्वाल किता। असी एक दुझे नाल महबबत कर दें आब्बा जान। चाचा जान नदीम खान ने चार शादियां कितियां सू मैंनों दो दी अजाज़त दे देओ खुदा दे वासते। इसलाम बिच अजाज़त है। फिरोज नू अमेद सी के अब्बा जी उस दियां बाकी जिद्धावांग एवी मन लेंगे। बकवास बंद कर किदर दा आलम बन गयाने तू। चाचा नदीम ने तेरी तरह औरतां उदाल के ने लियां दियां सू। उ औरतां नू खड़ोणा बना के खेड़न लें नहीं। तेरी पहली भी विवेच की कमियू। उस दे हकांते डाका नी प्यान देंगा मैं। हाकम खान ने आज तक कदे पुत्तर दा मून नहीं मोडिया सी। पर इनने खतरनाक हालात दी उनना नू उस्तों अमीद नहीं सी। मैं देल दे हत्थों मजबूर आं अबाजान। फिरोज ने प्यार दी पीख मंगी। अपने हत्थीं गोडी मार दे हो जा देल नू जो खांदान दी इज्जते तब आए। ते बापस शड़ के आ इस अवारा लड़की नू जित्तों लेके अंदी है। हाकम खान ने फैसल श्रीफ खांदान है। फिरोज नू गुलवाननों बरे वर्ते गये अलफाज थे दुख लगया सी। श्रीफ खांदान न दिया कुडियां इस तरह करोनी पज़ दियां। मेरे कर विच इसली कोई था ने। बे गैरत हया कर कुछ। तेरियां पैना थे की असर पवेगा ते अपने इश्क दी खातर। अब्बाजान नू अपने खांदान दी इज़त जान नानों बद प्यारी सी। ए बापस नहीं जा सकदी अब्बाजान एदे परा मार देनगे इसनों रहम करों। फिरोज ने हाथ जोडे। ते जे तु बापस ना छड़न गया ते नू मैं मार हाकम खान ने समने दिवार उते टंगी दुनाली बंदूक उतारी। फिरोज दी मां परदे पिछे खड़ी सब सुन रही सी। पर शोहर दे डर कारन समने नहीं आरे सी। हाकम खान दे हाथ बच बंदूक देखके उचीक मार के पुत्तर समने आगे। रैम करों मेरे बच्च जेते जुआनीच गलती होई जान दियों कारवेच स्याने बैठे सु उना दी सला लबो अपने प्रामानू सद्धो बच्चे नू क्यों जाननू मार देओ। फिरोज दी मां ने रोंदेयां पोत दी जिंदगी मंगी। हाकम खान दा गुस्सा कुझ टलया। मां फिरोज न जुआनी ते इश्क दे नशे विच फिरोज दे पिछे लगदुरी सी ते अपना अंजाम नहीं सोचया सी। खाब विच भी ने सी सोचया के हलात अजे ही करवट लेंगे। हाकम खान ने नौकर पेज के ओसे बिल्ले कबीले दे अजीम बंदे सादले। पंचायत जुड़ गई। मेरा पुत्तर फिरोज खान जमीनदार नासर हसेंदी ती इनू कड ले आया सू। बे गैरत ने खान दान दी इज़त आबरू मिट्टी वच रोड की रख देती सू। मैं चौनदा हाँ इस लड़की नौ बापस इस दे पियोदे कार पेज दता जावे। पर मुजरम बनके कटेरे विचा आगया सी। काफी देर सोच विचार हुंदी रही। फिरोज खान ठीक आखदाए। लड़की दे परा इसनू मार देनगी। करों पजी लड़की नौ जमानना माफ नहीं करदा। कौन मार दे साहत फड़ेगा। किस दिन आल शादी करेगी ये बे मौत मारी जावेगी। करों अठके जे इस सड़े कभीले बेच आ गई है ता इसनू पना देना सड़ा एकला की फर्ज है। औरत है किते जावेगी। एदा कुछ करना पवेगा साननू। पंचा ने सला किती। बड़ी लम्मे गुफ्तगु तो बाद हाकम खान दे अमीर खान दी बीवी पिछले साल बच्चे नू जनम देंद्यां फौत हो गई सी। ते इस वेले ओ नवाज खान दी सारी जायदाद अते बजाजी दी थोक दी दकान दा एकला मालक सी। पंचायत वेच अमीर खान दी गुलवान दी कहानी सुनाई गई। ते उस सम्णे ग जीदा किसमदा अते ठैरी होई तबीयदा मालक सी अपनी बेवी दी मौत दी गमनू पुल्याने सी। पर जिंदगी अकल्यां भी पहाडवांग लग दी सी। पंचायत दी गलनू उसने गौर नाल सुनेया के कहा ए लड़की फिरोज दी इश्क बिच अपने माबापनू छ हेड सकदा। बीवी मेरी होवे ते इश्क मेरे प्रानू करे मेंनू गुवारा नहीं होवेगा। अमीर खान ने बिना किसे लाग लपेट तू अपने दिल दी गल कही। ये तू सड़े उते छड़दे अमीर खान तेरी वीवी तेरी होवेगी। किसे गैर दी मजाल ने जो अख चोके भी देख लवे। असी लत्ना वड़ दियांगे फिरोज दियां जे तेरी हवे लीवल कदे कदम पाया। सड़े खान दान दी इज़दा सवाल है। कोई मजाग नहीं है। उस नदान अवारागर्द शोकरे ने जेड़ी मेरी पग उचाड़ी है तो उसनो मेरे स चरते बापस रख दे पुत्तर करदी गल कर विच रह जावे इस विच सड़ा सब्दा पलाए। हाकम खान ने अमीर खान अगे हाथ जोडे। ते फैसला हो गया गुलवान्नों ते अमीर खान दी शाद्धी दा। दूजे दन दर्जी बला लया गया गुलवान्नों दा नि सा ना होगे। करदी कोई औरत उसनू मेलन नहीं आई सी। बच्चे ओंदे उस वल देख के हस के चले जान दे। जिमें कोई तमाशा होगे। नौकर आके उसने सामने खाना रख गया सी पर उसने खाने नू हाथ भी नहीं सी लगाया। किसे बुत वांग सुन बैठी सी हो अडोल, बे हरकत ते बे जुबान। किसे ने आके उस दा हाल नहीं पुचिया सी। एक फत्वे वांग उस दी छादी दा एलान सुनाया गया सी। ते ओ सजाए मौत वांग चो पचाप सुन दी रही सी। डियोडी दे नाल लगदे कमरे बिच परदे पिछे बैठी ओ पंच चायत दी सारी कारवाई सुन दी रही सी। किसे दा चेरा नहीं देख्या सी उसने पर लगदा सी जिमें सब दे चेरे अति दिल इको जैसन। किसे एक ने भी फिरोज नाल उस दी छादी दी गल नहीं किती सी। ते फिरोज जो खुदनू सच्चा सूर्मा दस्ता हुंदा सी किसे साय वांग अलोप हो गया सी मुड के ना उसने फिरोज दी आवाज सुने ते ना शेकल देखी उसनू इस कैद खाने विच सुट के ओ खुद पता ने किते चला गया सी बुलबुल नू पिंजरे विच पाके शिकारी खुद गायब हो गया सी गुलबानों दा अमीर खाननाल नकाह हो गया फिरोज दी हवेली विच्चों ओ किसे समान बांग अमीर दी हवेली विच आगे जिमें किसे दी मैयत उठी हो गया ना शगन ना शेहनाई जमीन दार नासर हुसैन दी एकलोती लाड़ली तीदा नकाह एदा होवेगा किसे ने तसवर भी ने सी कीता गुलबानों ने ता ना फिरोज दी हवेली ही देखी सी ते ना अख चुक के अमीर दे कारनों देखिया कारविच नौकर सन जो वार वार आके उसनू अदाब बजोंदे ते खिदमत ले पुछ दे पर ओ किसे मुर्दे वांग बेजान बिस्तर उत्ते पई सी पिछलियां तिन रातां तो सुत्ती नहीं सी अखा पत्रा गिया सी उस्तियां इस हादिसे ने उस दा जिहन सुन कर देता सी अमीर खान ने कमरे विच कदम रख्या ता भी गुलवाननों उठके नहीं बैठी पक्खी चालरी नौकराणी ने रेश्मी नकाब नाड गुलवाननों दा मूटक दिता ते खुद उठके बाहर चली गई अमीर होडी होडी कदम रख्या पलंग बलवद्या गुलवाननों दे चेरे तो नकाब चुकिया ते ओ साल एना पो लगिया सुभान अल्ला उन्हों उमीद नहीं सी के व्याया वर्या फिरोज होसंती सरकार लोटके लिए आया होवेगा ते न्हों देखके ता फ्रिष्टियां दा इमान डोल जावे अमीर खान ने उस दा मूसर नंगा कर देता गुलवाननों ने अख़्ा चोक के उसवाल देखिया पद्दाचेरा सोडा रंग ते मोटे होट कनपटियां कुड किते किते सफैद वाल किते फिरोज ते किते अमीर किते खुबसूरत महभूब ते किते बदशकल शोहर या मौला किसनू देल वेच बसाया अबादत किती ते पल्ले कौन पैगया प्यार किसनू किता ते नका एक रंडवे नाड किस सद का दुनिया नाड बगाबत किती ते हासल की किता गुलवानों तो अपने देल अंदर उठते तुफान संबाड़े नहीं जा रहे सन अमीर खान काफी देड तक गुलवानों ना एकला ही गल्ला करदा रहा उन्हे कोई जवाव ना दिता कोई हरकत ना किती किसे जजवाद दा परशामा उस दे चेरे ते ना आया मैंनों बजार वच निलाम करन वड़े फिरोज बंदया तेरा कखना रहे गुलवानों दे कोख पूरी हवेली वच गुँझ गई अमीर बिस्तर तो उठके जमीन ते खड़ा हो गया ए तो की कहा रहे है बेगम अमीर नों जमें अपने कना ते यकीन ना आया हो बे गुलवानों फुट फुट के रोप ही पिछले तेन दिना दा थमया गम सैलाब बंग वै तो रहा सी ते ओ हंजुआ मेच डूब गई गोड़ें मेच मूँ दे के हुबकिया रोन लगी अमीर थोड़ी देर खड़ा हलात समझन दी कोशिच करदा रहा तो गलत समझ रहे है बेगम ये बजार नहीं तेरा कार है मैं इसलामी नोकताई नजर नाड़ तेरे नाड़ हक निका कीताई अपनी बीवी कबूल कीताई इस हवेली दी आबरू है तु पर जे तु बापस जाना चाहे ता मैं तेनू फारग कर सकदा हा अमीर खान नो पहला ही इस गल्दा डर सी जे बापस जा सकदी ता कुर्बाननी दा बकरा क्यों बन दी गुलबाननों ने रोंदया पुछिया कुर्बाननी दा बकरा नहीं है तुम बेगम अमीर खान है, मैंनू पता है तेरे अर्मान टुटेने, ते तेरे ना तोखा हुया है, पर हर मर्द फिरोज नहीं हुन्दा, तेनू अपने जिंदगी ते पूरा अक्तियार है, तो एक महमान देता उरते, पूरी जिंदगी इसका रविच रह सकती है, करदा हर सक्ष त सारी रात बेठी रोंदी रही, दिन बीतने शुरू हो गय, गुलबान्यों दी उदासी ना टुटे, ओ अपने कमरे चों बाहर ना निकल दी, हार शंगार सब छड़ गई, फोल वर्गा चेरा मुर्ज आ गया, परिया वर्गी शकल ते माजूसिश आ गई, होट बुलबुल ने चेकना शड़ दिता, शोखी गायब हो गई, ते संजीदगी आ गई, दोख ते गम ने उस दे जिसम अते चेरे दा मास तराश दिता, अमीर खान ने मुड उसनों बुलाण दी कूशश ना कीती, ओ नोकरां तो अपने कम करवादा, गुलबान्नों दा ख्या बुलबर, मेवे, इतर, ते मेकां दे टेर लग जान्दे, पर गुलबान्नों अख चोके भी न देख दी, नोकर सब समझ दे सन, पर हवेली दी कोई गल कदे बाहर नहीं गई सी, किसे नों नहीं पता सी कि इस चार दिवारी अंदर की कहानी चल रही है, अमीर खान दे मरहू पिता दी सलाना बर्सी सी, इस मौके ते हर साल रिष्टेदार उस दे कर एकठे हुन दे सन, इस साल भी त्यारियां होन लगी जा, ता गुलबान्नों नो भी शामल होन ने क्या गया, मैं नहीं कुझ करना, ओ कुता भी ये थे आवेगा, मथे नहीं लगना चोंदी मैं उस ज दिलेल दे, गुलबान्नों ने परदे पिछे खड़े अमीर खान नो सुना के नौकराणी नो कहा, ते अमीर खान ने बाप दी बर्सी ना मनावन दा फैसला कर लिया, रिष्टेदारा ने मेने मारे, और दे हेठान लग गया है, इस कारविच ओही होवेगा, जो मालकन चाह तुसी बर्सी मनोनिये, तो मैं बाहर परवंद कर देंदा हां, अमीर खान ने कारवाय रिष्टेदार नराज करके बापस मोड देते सन, इस कटना तो बाद गुलबान्नों दी खामोशी थोड़ी तुट्टी, होणों कारविच नौकराणी नाल थोड़ी घलबात करन लग पे, उस तों अपने वालां वेच खशबूदार तेल लगबोन लग पे, ते कदे-कदे उस नाल हवेली दी ड्योड़ी वेच बैटके, उस दे बच्चिया नाल खेड़न लग पे अमीर खान नाल उस दी कोई गलबत नहीं हुंदी सी, अमीर खान शामनू कारवंदा, ता ओ अपने कमरे वेच चली जन्दी, ओ खाना खान तो बाद ड्योड़ी वेच बैटशन्दा, बारों के मेलना जन्दा, ता गल्ला मतना कर्दा, वरना हनेरे वेच खामोश अखा मीच के कुर्शी ते बैठा रहेंदा, किसे कोड उसने अपने दिल दी कदे कोई गल नहीं किती, कदे जाहर नहीं होन देता सी के दूरी वारी उस दे मकदर ने उसनल दगा किता सी, कदे कदे नौकराणी नाधरा दे बच्चे अमीर खान कोड आके खेड दे, ओ बठा लेंदा, उन्ना ले तोफे लेकियांदा, जिन्नी देर बच्चे उसकोड रहेंदे, ओ बच्चा बणेया रहेंदा, ते उन्ना दे जान्दियां ही उदासी दी चादर ओड के लम्या पैजांदा, रात नू ता बच्चियांने आपने मा बाब कोड जाना ही सी, किन्नीक देरो खड़ आपने शरीके नाड़ों ता पूरा टोट गया सी, बिमार रेन लग पया सी, डियोडी बिच्चों ओदे खंगन दी अवाज गुलवानों नू आपने कमरे बिच सुनाई देन दी, ओ कैई वार पर्दे बिच्चों अमीर खान नू डियोडी बिच बैठेयां देख दी, एक वारी अमीर कैई दिन कमते ना गया, हकीम ओन दा ते उसनों दुआई दे के चला जान दा, एक पहली वार होया सी, गुलवानों हैरान होई, नौकर ने दस्या के खान साब दी तबियत ठीक नहीं है, हकीम ने अराम करने दस्या आई, गुलवानों दे अंदर के ते हाल च उच्दी रही, उस रात अमीर खान गरम चादर लपेट के चात्ते को मरिया सी, नौकर फारूक ने बावर्ची खानने विच हकीम बनुदित्ती दुआई अवाली प्याले विच पाके उपर जान ही लगा सी के गुलवानों ने उस्दे हत्थों प्याला फड लिया, मैं ले बहुत अच्छे बेगम सैवा, उन्हें सिर्चु का आके प्याला गुलवानों नू दे दित्ता, गुलवानों पहली बार हवेली दी चाते ते चड़ी, जिस दिंदी करो निकली सी, अस्मान दा रंग नहीं देख्या सी उसने, तेन मन्जली हवेली चड़देयां साफ हो ल गया सी उस्ता, खुली चोडी छत किसे मैदान बरकी, चौही पस्षी जाडीदर बनेरे, ते उत्ते खुला अकाश, केई मिन्यावाद खुली हवावेच साल या उसने, अमीर खान बनेरे कोड़ खड़ा जेलम दे पाणी वल तक रहा सी, गुलवानों वल पेठ सी उस दी, कुछ देर सोचिया, अमीर हालेवी उस्तों बेखाबर सी, मैं आगें या खान साव, गुलवानों दी सुरेगली अवाज, किसे जल तरंग वांग, खिजा विच फैल गई, अमीर ने हैरान होके पिछे मुड के देखिया, यकीन ना आया, जिमें ओ कोई खाब देख रहा गुलवानों सफैद कपडियां विच बेपर्दा उसने सामने खड़ी सी, जिमें सफैद बदलां विचों कोई परी छातते उत्तर आई होवे, जान जेलम दे ठाठा मार दे सफैद पानी दी कोई छल और दी सूरत विच उसनों मुखातब होरी होवे, ओ उस वल देखदा र जागिया, ओ तो अनू तकल्लफ करंदी की जरूरत सी, कार विच नौकर हैन, उनू हकीकत जाद आई, मैंनू इलम है, पर आज तुसानू मेरी जरूरत है, गुलवानों ने जवाव देता, ते अमीर नू अपने कन्नाते जिकीन ना आया, मेहरबानी, आख के, उसने दवाई गुलवानों कोणों फड़ ले, खुदा करे, तो अडिसेत जव्दी ठीक हो जावे, गुलवानों ने द्वा मंगी, इंचारला, तुसी अपने क्वारे हत्थाना द्वाई पढाईये, तो जरूर असर करेगी, अमीर ने जवाव दिता, ते गुलवानों दे चेरे ते गु दुसरी अवाज नहीं आ रहे सी, जेलम वेच तफान आया हुयाए, अमीर ने दर्यावाल देखके किया, तुफान ता इस हवेली वेच भी आया हुयाए, मिन्नों डर लगदाए कि ते ए मिन्नों दोरी वार रोड के ना ले जावे, गुलवानों ने पहली वारी अमीर दिय की मतलब अमीर कबरा गया, इस हनेरे नू एक चराग दी जरूरत है खान साव, इस हवेली नू वारस चाईदाए, एही तुसां दे दोख दा दारू है, हकीम दिया जडिया बुटिया कुछ नी करन गया, गुलवानों ने सिरफ चेरे दा नहीं दिल दा पर्दा वी लास गुलवानों अमीर ने उमर जिड़ा होका लिया, मैं औरत हाँ, समय दिया सब कुछ, मेरा फर्ज है कि जिस करने में नू पना दितिये उसनू रोशनी देमा, औरत मर्द नू सिर्फ जिस्मानी सोखनी दिन दि, उनू भापदा रुतबा भी बक्ष दिये, बरना जमाना मर् दस्दाए, गुलवानों तो इन्नी संजीदगी दी अमीर नू आश नहीं सी, इन्नी दिलेरी, अमीर दे मुहों निकलिया, दिलेर औरता, दिलेर मर्द नू पसंद कर दियाने, पो गोड़ियानू नहीं, उन्ने नफरतना जवाव दिता, अमीर नू जवाव ना सुझिया, मेरियां गुस्ताखियां माफ कर देओ खान साव, मैं गुमरा होगी साँ, तुसानू बड़ा दुख दिताए मैं, गुनागार हां तो अड़ी, गुलवानों दा गड़ा पार आया सी, फरिष्टे हो तुसी, मैं बासी फोल हां, जो तो अड़े काबल नहीं, करो पजी, ओई फरिष्टा जाँ फोलने होंदा, इंसान आसी सब, जे मेरी पैन जाँ बेटी ए गलती कर देवे, तक की मैं उसनू माफ नहीं करांगा, बीवी हैं तु मेरी, मेरी शरीक के हयात, इस हवेली दी मालकन, अमीर खान ने अग्ये बद के, उस तियां अखा पुंजियां, सि इली वार मुस्कराहट आई सी, अमीर बहुत देर तक उस दे वाला मिच हाथ फेरदा रहा, होली होली उस दा सरसेल ओंदा रहा, गुलवानों नो लगा जिमें बहुत अर्से वाद आज ओ अपने अब्बादा हाथ अपने सरते मैसूस कर रही सी, जा अपने वड़े पर निकल जावे, गुलवाननों बहुत देर तक रूंदी रही, ठक गई ता चुन्नीनाल अपना मों पूंजिया, गम ना कर, मेरे हुंदे कोई तुफान तेनू उड़ा के नहीं लजा सकेगा, इश्क हकीकी ते इश्क नमाजी दा फर्क ने मलूम तेनू, अन जान, अमीर खा अनोंने गल पूरी नहीं कीती सी, के अमीर ने अपना हाथ उस्ते मूते रख देता, मर्या हुयांते ता ताज महल बनायेने, ब्रोन बाडयाने, प्यार दी कोई हद ने गुलवाननों, अमीर ने उसनू अपने सीने नाल लगा लिया, वो कुझ ना बोली, आज अपना असल हुयाए, जदों दो दिलाने एक दूजेनों कबूल कीताए, जे दिल ना मनने ता नकाने जबर्जना हुंदाए, ते मैंनों इस गुनातों विचाले आये तुं, अमीर खान दी हवेली वेच, मुर्तों बहार आगे सी, नौकरां चाकरां दे चेरियां ते वी रोनका आगे, करदी कुटन खतम हो गई, मियां भीवी दे प्यार ने सुननी हवेली अवाद कर देती, वक्त गुजरदा रहा, गुलवानों दे तेन सालां बेट तेन लड़कियां पैदा होया, नहीदा, फरीदा ते वहीदा, ते दस सालां बाद पैदा होया सी पुतर, अमीर खान दा प हवेली दा वारस पैदा होया सी, लखां दी जायदा दा मालक, गुलवानों हुन मुकमल औरत बण गई सी, बच्चियां दी परवरिश ते कारदे कमा कारण उनू अपने वरे सोचन दी फुर्सत नहीं सी, लड़कियां दे व्याह हो गय, ओ अपने कारचलियां गया, शमीर ह आले कॉलेज बेच ही परदा सी, के अमीर खां दी लम्मी बमारी तो बाद मौत हो गई, गुलवानों ते शमीर एकले रह गये, किले वरगी हवेली बेच, गुलवानों दा एक को एक साथ थी, उस दा मजाजी खुदा इस दुनियां तो चला गया सी, पर बच्चियां खातर उसने अपने आपनों संबालया, बारली दुनियानार उसता कोई राबता ने सी, अमीर खां ने कदे उसनों मजबूर भी ने सी कीता, के उसते शरीकेनों मिले, इसलिए छमीर जदों कनून दी पड़ाई करली लहौर चला गया, तक गुलवाननों बिलकुल तनहा हो गई, उ उदी छादी होवेगी, ते सुन्नी हवेली मुड अबाद हो जावेगी, पर शमीर पड़ाई करन गया अपनी जिंदगी दा फैसलावी का राया सी, फिरोज घांदी ती फरदोस नाल इश्क हो गया सी उसनों, जो उसती कलास विच ही पड़दी सी, गुलवाननों नू पता सी, गुलवाननों समझ नहीं आ रहे सी के जवान पुत्तर नू इस अन होनी तो किमे रोके, पुत्तर उस खांदान नाल साड़ी प्राणी दुश्मनी हैं, गुलवाननों ने उसनों समझाया, दुश्मनीनों दोस्ती बच बदल देना चाहिदा या मीजे, शमीर ने मादी क अलमोडी, तेरे अब्बा जूदे हुन दे ता उनानों बड़ा दुख होना सी के केडे कार्णा में नू तुँ अन्जाम दे रहाएं, गुलवाननों ने सक्त अवाज विज उसनों ताड़या, अब्बा जानने ता बहुत खोश होना सी अम्मी जी, ओ ता इनकलाबी इंसा अंसन, मैं ता फिरोज अंकल दी पड़ी लिखी बेटी नल शादी कर रहा हां, पर अब्बा जानने ता उना दी ठुकराई होई मशूख दा हत फ़ल्या सी, शमीर ने मजा कीता, ते गुलवाननों दे जिमे सीनने वेच तीर लगा होगे, शमीर उदे होट मुस्कराए, थर हवेली वेच, जित्थों गुलवाननों नू बेज़ित करके कड़्या गया सी, गुलवाननों ते उस दियतिया इस छादी वेच शिरीक नहीं होया सन, शमीर इंगलेंड जानतों पहला अपने वीवी नाड अम्मी नू मेलनाया सी, पर उसने नौकर तो कहलवा दिता के गम सहवां दी तबियत ठीक नहीं है, पुत्तर दे मत्थे नहीं लगी सी हो, सारी दुनिया बांग आपने इकलोते पुत्तर नाडों भी नाता तोल लिया सी हनेरी हवेली दा चराग ते इकलोता वारस हवेली दे दरवाजेतों बापस मोड दिता गया सी, उमर वीत रही सी, गुलवानों को और शमीर दे कई पैगाम आए, माफिया मंगिया गेन्या, इंग्लैंड दी टेकेट, पॉंड़ा दे मनी आडर, ते बच्चियां दे प्यार दे वास्ते दिते गए, पर उने कदे कोई जवाब नहीं दिता, द्रिया जेलम बांग हो गई सी हो, जिस हवेली वांग मजबूत बण गई सी हो, जिस दी छात ते खडोके, ओ अकाशनाल गल्ला करदी सी, ते तर ती दे लोकांदी उस तक कोई पांच नहीं सी, शुक्रिया दोस्तूं